सूरजपुर ग्राम पंचायत महुली खासपारा 2 म शॉर्ट सर्किट के कारण घर म भीषण आगी लग गईस। ए घटना महुली के ग्राम प्रधान के घर कना लगे सोलर पावर प्लांट म होए शॉर्ट सर्किट के कारण होइस हे। देखत देखत बगल म सरपंच रनसाय खेरवार के घर म आगी एकदम फैल गईस अउ पूरा घर ला अपन चपेट म ले लिस। घर म आगी लगे ले भारी नुकसान होए हे। जब आगी लगिस, ओ बेरा सरपंच के वृद्ध मां घर म सुते रहिस, जेला समय रहिते बाहिर निकाल लेहे गईस। घर म करीब 5 लाख के नुकसान होए हे। बहुत कन सामान जल के राख हो गईस हे। सूचना मिलत ही गांव के करीब 150 लोगन इकट्ठा होके आगी ला बुझाए म लग गईन। फिर 4 घंटा के मशक्कत के बाद भी आगी म काबू नइ पा सकिन। घटनास्थल जिला मुख्यालय ले 150 किलोमीटर दूरिहा हे। इहां शासन के व्यवस्था के लाभ नइ मिल पात हे। अगर मौका म फायर ब्रिगेड के टीम पहुंच जातिस, त अतका बड़का नुकसान टल सकत हे। घटना के बाद शासन से मदद के गुहार लगाए गए हे अउ व्यवस्था के मांग करे गए हे, ताकि आघू अइसन कोनो घटना झन होए।